और चाय के साथ साथ चाय बांटने वाले दूरिहा रहिहा, काबर के चाय बांटने वाले के कोई भरोसा नहीं है, कब का बन जाही। एक झन चाय बांटने वाला देश के प्रधानमंत्री बन गे, नरेंद्र मोदी। आए दिन टीवी में आथे अउ कुछ न कुछ बर्रावत रहिथे। सन 2016 के बाद मैं रायपुर में पढ़त रहूं और रात के 8 बजे जैसे पढ़ूं कहिके पुस्तक ला निकाले, तैसने फट ले टीवी में नरेंद्र मोदी आए। और टीवी में नरेंद्र मोदी जी आइस और एके बात कहिस, वो कहिस, हम मेरा भाइयों बहनों, मित्रों, आज रात 12 बजे के बाद 500 और 1000 के नोट। अच्छा लगिस, एक बार जोरदार ताली बजाओ। बहुत बहुत धन्यवाद। और आइए, एक बेहतरीन कैमरा नहीं लाना।